छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। मौसम म आए बदलाव ह किसान मन के चिंता ला बढ़ा दिए हे। बारिश होए के कारण किसान धान, मक्का, तुअर, तिली, साग भाजी के फसल ला लेके चिंता म हे। एमा एक युवा कृषक बलराम पटेल, जेन फूलगोभी, पत्ता गोभी, बैगन, मिर्ची, धनिया एखर खेती करथे अउ 2 से 3 एकड़ म खेत म साग लगाथे, ओखर लंग हमर सिटीजन रिपोर्टर रश्मि पांडे ह गोठबात करिस। ये गोभी के फसल में मौसम आए के कारण ये जो बीमारी होथे ना, ये ह मौसम के चलते होथे सब। अच्छा। एला अपन बोलथन खर्रा रोग। ये जैसे जैसे फूल के अवधि में आ जाथे, तो ये बीमारी ह बढ़त जाथे। अगर बदली नहीं आतिस ते कंट्रोल होतिस। माने एमा एक वायरस, जेला हमन फंगस बोलथन, हाँ। वो हो गए। अउ ये ह दवा में जल्दी कंट्रोल नहीं होवय। अरे, तो मतलब बहुत बड़े नुकसान हाँ, ये मौसम के परिवर्तन होए के कारण बहुत बड़े नुकसान है। अउ एक ठो नुकसान ये है कि जैसे अभी मौसम आए, हाँ। ये पेड़ ह नहीं होए फूले के लायक, हाँ। लेकिन मौसम के कारण ये जल्दी फूल जाही, साइज छोटे आही। अच्छा। और छोटे के साथ साथ हल्का भी रही ओकर वजन। हाँ। जैसे मान लो अभी ये 15 दिन लेट है, हाँ। लेकिन मौसम अभी अउ फिर आ जाही ना, तो 15 दिन नहीं लगेगा, ये जल्दी आ जाही। त आप मन अउ का का के खेती लगाथा बलराम जी? मैं ह गोभी के खेती करथौं, बंधा के करथौं, टमाटर, भांटा, मिर्चा, ऐसे सब्बे आइटम के थोड़ थोड़ ले लेथौं कई दफा। लेथा। ओमा का का बीमारी? अउ एखर गोभी के अलावा मा तो जैसे अभी ये मौसम मा आप मन के खेत मा लगे मिर्ची हे। हाँ, मिर्चा हवय, भांटा हवय, मिर्चा तको। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।